अस्सलाम वालेकुम। अॼु असां PST ऐं JEST जी प्रिपरेशन जे सिलसिले में क्लास 6 में इक्वेशन्स सॉल्व कंदासीं, जेके तमामु मोस्ट इम्पॉर्टेंट आहिनि। सुठे तरीक़े सां इनखे ॿुधिजो। मसावात जो मतिलबु हूंदो आहे बराबरी, यानी ॿई पासा बराबरि। जीअं हिकु साहिमी आहे, असां को सामान वठूं था ऐं उनखे चऊं त 1 किलो खंडु ॾे, त पोइ छा कंदो? 1 किलो जो वटि हिकिड़े पासे रखंदो ऐं 1 किलो खंडु असांखे तोरे ॾींदो। ॿई पासा बराबरि रखंदो, इनखे चवंदा आहिनि मसावात, यानी बराबरी। हिते मसावात असां हल कंदासीं, ही इम्पॉर्टेंट आहे, इम्तिहान में हर हालत में ही ॾींदा आहिनि। इन करे तव्हांखे हिननि जे उसूलनि जी ख़बर हुजे। सवलो तरीक़ो तव्हांखे ॿुधाए छॾियां त जॾहिं प्लस जी रक़म बराबरि जे हिकु पासे हूंदी त पोइ ॿिए पासे मोकिलींदासीं माइनस में। जेकॾहिं माइनस जी रक़म हूंदी त प्लस में मोकिलींदासीं, ज़रब जी रक़म हूंदी त वंड जे लाइ मोकिलींदासीं, ऐं वंड जी रक़म हूंदी त ज़रब जे लाइ मोकिलींदासीं। पहिरियों हिसाबु तव्हांजे साम्हूं आहे, यानी x - 7 बराबरि 8। हाणे -7 बराबरि जे हुन तरफ़ मोकिलींदासीं त ही थी वेंदा 8 + 7। त 8 + 7 खे जॾहिं असां जोड़ कंदासीं त x बराबरि 15 थी वेंदो। त इहा सॉल्व थी वेंदी इक्वेशन। सेकंड नंबर तव्हांजे साम्हूं आहे y + 5 = 12। प्लस जा 5 आहिनि, बराबरि हुन तरफ़ मोकिलींदासीं माइनस में। त 5 जॾहिं माइनस थी वेंदा 12 मां, त पोइ असांखे मिलंदा 7। त इक्वेशन हल थी वेंदी, हिन जो जवाबु थींदो 7। टियों नंबर तव्हांजे साम्हूं आहे x + 2 = 8। प्लस जा 2 आहिनि, जॾहिं असां बराबरि जे हुन तरफ़ मोकिलींदासीं त माइनस थी वेंदा, त 8 मां 2 वेंदा हलिया, बाक़ी बचंदा 6। चौथों नंबर तव्हांजे साम्हूं आहे 7y = 14। 7 ज़रब जॾहिं असां बराबरि जे हुन तरफ़ मोकिलींदासीं त ही डिवाइड थी वेंदी, यानी वंड थी वेंदी। त 7 जो खोड़ो 14 ते 2 दफ़ा लॻंदो, त y = 2 थी वेंदो। त ही मसावात उमेदु आहे तव्हांखे सुठे नमूने सां सम्झ में अची विया हूंदा। क्वेश्चन नंबर 5 तव्हांजे साम्हूं आहे 3x = 30। हाणे 3 ज़रब आहे x सां। जॾहिं असां 3 खे बराबरि जे हुन तरफ़ मोकिलींदासीं त 3 सां वञी डिवाइड थींदो, त जवाबु असांजो 10 ईंदो। त 5 नंबर जो सुवालु x बराबरि 10। 6 नंबर क्वेश्चन ते अचो, x - 16 = 2। हाणे माइनस जा 16 आहिनि, जॾहिं माइनस जा 16 बराबरि हुन तरफ़ वेंदा त प्लस में वेंदा हलिया, त 2 + 16 थींदा, त y = 18 थी वेंदो। अहिड़े नमूने सां क्वेश्चन नंबर 7 आहे x/4 = 3। जॾहिं 4 वंड आहे, वंड बराबरि हुन तरफ़ वञी ज़रब थींदो, त 3 सां जॾहिं 4 वञी ज़रब थींदा त 12 थींदो, त x = 12। 8 नंबर क्वेश्चन तव्हांजे साम्हूं आहे 6x + 1 = 49। +1 उन पासे मोकिलींदासीं बराबरि जे, त माइनस में वेंदो हलियो, ऐं 6 जेके आहिनि असां उन पासे मोकिलींदासीं त डिवाइड में वेंदा हलिया। त 49 मां 1 वेंदो, बाक़ी बचंदा 48। जॾहिं 48 खे असां 6 सां डिवाइड कंदासीं त असांखे आंसर मिलंदो 8। त 8 असांजो मतलूबा आंसर आहे। क्वेश्चन नंबर 9 ते हलो, 8x = 32। 8 ज़रब आहे, ज़रब वञी डिवाइड थींदो 32 सां, त 8 जी टेबल 32 ते 4 टाइम्स लॻंदी, त x = 4 असांजो आंसर थींदो। क्वेश्चन नंबर 10 ते हलो, 7y + 2 = 44। त 7y + 2 = 44 आहे। +2 हुन पासे वेंदा माइनस जे लाइ, त बाक़ी 42 बचंदा। त 7y ज़रब आहे, ज़रब वञी डिवाइड थींदा, त 42 सां जेॾी महिल 7 खे असां डिवाइड कंदासीं त असांखे 6 मिलंदो। क्वेश्चन नंबर 11, 6 = x + 9 आहे। त हाणे प्लस जो 9 असां बराबरि जे हिन साइड ते मोकिलींदासीं, लेफ्ट साइड ते, त माइनस में वेंदो हलियो, त माइनस जा 9 वॾा थी वेंदा ऐं प्लस जा 6 नंढा थींदा, त x = असां वटि बचंदो -3, छो त वॾी रक़म माइनस जी हूंदी। क्वेश्चन नंबर 12 तव्हांजे साम्हूं आहे 9x - 21 = 78। हाणे माइनस जा 21 जॾहिं असां बराबरि जे हुन तरफ़ मोकिलींदासीं त 78 सां प्लस थी वेंदा, त 99 थी वेंदा। 9x 9 ज़रब आहे, ज़रब जॾहिं वञी असां वंड कंदासीं 99 सां, त असांखे जवाबु मिलंदो 11।